ना हटी महाभारत देख लो भैया मन हटी ना हटी ना हटी ना हटी बाऊ बोर की फिल्म बीएफ 8 मिनट के बाद 6 मिनट जात जात पसेना छोड़ के मोबाइल स्विच ऑफ कर दो दूध चाहिए बहुत भय लग रहा है तो हमारा रिंगटोन बर्दाश्त नहीं के हो लैटरिन में जाके ऐसे 5 मिनट हनुमान जी के बारे में हम कुछ कहो यही तीज के बात है यही तीज के तीज यही तीज के बात हो तीज निर्मला भौजी गोली साड़ी किने दुकान में मरद भी संगे गईले कहले कहीं 5000 रुपया लो लो भौजी आ जाके मॉल में से एक दाम हो किन लो बहुत बमाता है बेस कम करो साउंडो अलग होइल बड़ा हिट होई जाने भैया मरद मॉल के गेट पर गाड़ी लगा दे हां कहले कि जा निर्मला जाओ जाओ निर्मला 5000 रुपया लो या आ एक दाम हो 5000 के साड़ी लेके आओ जा चलाक मर्द कपड़ा के दुकान में मेहरारू संग ना जाई ना हां जाके किन लो जा पूछी का है काहे गोइल बड़ा 5000 में और खड़ा बड़े मौगी कहते कि साड़ी निकालो निकालो तले तो ठीक बा ठीक बा साया ब्लाउज निकालो निकालो तले तो ठीक बा ठीक बा और 5 गो मर्द खड़ा बड़ा मेहरारू मर्दे के सामने कहते कि सुनते हैं दुकानदार भैया सुनतानी लाजे भाग जेबो 150 नंबर चकरकी पट्टी के हाउ तावरी ले जवा देले नचनिया वा हाँ तू तो कहले हमरा के पॉइंट दे तो 5000 रुपया लेके भीतर गोइल लिया जादू जी दुकानदार रहल क्या चाहिए क्या चाहिए 5000 के साड़ी साड़ी एगो असली ले में दिखाए बरुआ के 1000 इनाम बा दियाई अभी तो दशा देखते बनी देख के बाप रे बाप साड़ी निकाली निकाली 5000 के दी दी बनारसी लाल रंग के निकाल ली ली ना रवा तो गाई ले लूं अभ्यास होई नचबो करी ने 5000 ली बाकी रुक जाई एकदम बनू हाँ साड़ी में कट पीस ना चाहिए ना तो यादव जी दुकानदार कहले कि देखी देखी साड़ी में एको को छेद दिखा दे हां साड़ी फिरी फिरी 5 मिनट ले निर्मला भौजी बतियवली हां ओने से तरी 2 गो साड़ी ले ले मरद से कहतरी सुनी ना सुनी ना 5-5 के 2 गो साड़ी हां अरे 5000 दे ले 10000 के साड़ी साड़ी सुनी ना सुनी पैसो ले ली नगदिया पर पैसो लौटा दे आ 2 गो साड़ी हो साड़ी हो कैसे कैसे निर्मला भाभी कहत रहे सुनी ना यादव जी रहे हैं दुकानदार हां कहनी है कि साड़ी में कट पीस ना चाहिए ना तो कहले हैं कि एको छेद दिखा देबू हां तो साड़ी फिरी फिरी एगो कहले हां हम 2 गो छेद दिखा के 2 गो ले ले दोनों लगिए रहल हो ये नचनी अरे तई कहां देखैलू हो कहां दुकानिया में आंचर में छेद ना रहलो ना बीच सड़िया में हां एगो मूस गोले काट देले रहलो औरी एगो ट्रांसपोर्ट में तना के फैल गइल ल जाए लाल बा एमे अश्लील दिखाए भौजाई श्री ए भौजी अश्लील मूस काट देले एगो ना अश्लील बतावे के कहां बा यही गने के हवा बने के अश्लील होता अश्लील होता। बतावे के बा कि कौन बात हमें में अश्लील बोल ले बने हां ना तो छेद देखई हो ना तो साड़ी के छेद दिखाओ भाई कहां कहां अश्लील ना छेद दिखावे के बा देखी गनई बनावे के बुद्धि होला होला रोवे नहीं और चुपचाप गा के बैठ जेती हम हूं हां एगो लोग रहुआ बेरी ना रहे हमरे बेरी आधा लोग चल जाए गनई जमावे के प्रयास करी प्रसंग भी 5 मिनट गाई अच्छा से लेकिन में रस लौकी हां कि आखिर हो काई रामायण से बहरी के प्रसंग सुनाए हां रामचरितमानस में जो नईक है वाल्मीकि रामायण में जो नईक है नहीं खे रामचरितमानस इंसान को जीने के लिए बनाया गया है हां बाप से बेटा का कद्र कैसा चाहिए भाई से भाई का प्रेम कैसा चाहिए देवर के भौजाई से रिश्ता कैसा चाहिए रामचरितमानस में जीने की आपको शिक्षा दी गई है जानकारी की बात रामचरितमानस में नहीं है नहीं थोड़ा बहुत वाल्मीकि रामायण में है उसके लिए बहुत रामायण पढ़ना होगा रामायण सतकोटि अपारा वेद पुराण पढ़े के पड़ी गोस्वामी तुलसीदास के कहो चौपाई में 2-2 दिन गावल जाए तो वो ना हो रहा है
ताला मरल बा। हनुमान जी के एगो लीला सुनाओ तने कि हवन के एक चौपाई पर एगो प्रसंग गायब सुमिरी पवन सुत पावन नामू आयो अपने बस करी राखे नहीं को भाई लोग सुने को मजा आई हो में तब लयदारी गाय लयदारी होई। हनुमान जी राम जी से कहने के हे प्रभु राव राजपाट चलता राम राज चलता हमरा के छुट्टी मिल सकता भगवान को निकाहे खाती आ त तनी माई अंजनी से भेंट करे के मन कइले बा। हां बैठल बबो खाए बा दू जना बरलो माल मारे जाओ हमने कहूं जाइए कनो फुहर गाई ले हनुमान जी कहने के माई से भेंट कर जाए बा उड़ के ना जाए लोगन से भेंट करत जाए त जा जा कहने की जात जाते को हमारा मन में बात आज ले कुछ मंगले नहीं की ना हमारा के इहे वरदान दी और सेवा कइले बनी कि और नाम के जपत होखे हां ओकरा पर और हथियार काम ना करे भगवान कहने की तो हम पागल हई जे हमरा के भजे तो ओकरा पर हथियार चलाइबो जा ना काम करी जा हनुमान जी चल रहले ने भगवान राम एगो देश विदेश के नरेश लोग के जुटान कइले बनी जुटनवा हर जी अवधा में कोइले हर जी अवधा में कोइले अरे जुटनवा हर जी अवधा में जुटनवा हर जी अवधा में कोइले देश विदेश के जुटल नरेश हो तो देश विदेश के जुटल नरेश हो देखी खुशी भइल बाड़े अवधेश हो देशीय विदेश के राजा नवाना हर जी अवधा में कोइले जुटा नवाना हर जी अवधा वही समाज में देश विदेश के राजा लोग जुटाता काशी के राजा त्रिविक्रम काशी हमारे धरती में गिनती नहीं होती है राजा हरिश्चंद्र भी जब सारी धरती दान में दे दे तो दक्षिणा चुकाओ खाती वही काशी में जाकर डोब के यहाँ बेचाई रहे काशी के राजा त्रिविक्रम आइल बड़े अब बिना बजावत हरि गुण गावत नारद बाबा आइले गोड़ लगिले बाबा जय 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 हो त्रिविक्रम तू काशी के राजा हो आ हनुमान जी अयोध्या में बाड़े ना आ तू आइल बड़ा कुछ लीला करी हो हलुका घर झगड़ा तो रोज लगाई आज मोहन रामे जी के यहाँ झगड़ा लगाई त्रिविक्रम कहले कि मालिक रिजल्ट कैसन होई अच्छा होई करे के का बा सारी राजा लोग के प्रणाम कली हो रामो जी के उनका दहिने बगल एगो दाढ़ी वाला बैठल है साधु राजपूत जाति के हमें विश्वामित्र नाम हो राजर्षि हमें उनका के प्रणाम मत करी हो तने मोट टाइट को के सधुआई रहत लो दाढ़ी बड़ा बड़ा दूसरा खाए खाती तो नारद राजा जी से बोले बचाना वाना तो जब करी हाँ विश्वामित्र के प्रणाम जब करी हाँ विश्वामित्र के प्रणाम नारद ब्रह्मचारी चाल चल भारी चल चल भारी दादा मन में बिचारी वही गई और बिंदयाजू गा के कहल गाना माना अरे गाना माना रे जन करी हाँ विश्वामित्र के प्रणाम जन करी हाँ विश्वामित्र के प्रणाम सिखावल बुद्धि नारद जी के
त्रिविक्रम सबका का प्रणाम कइले आप विश्वामित्र जी के अपमान को देले प्रणाम ना कइले कहले के दाढ़ी बड़ा बड़ा भई रहत साधु दूसरा के खाए खाती अब तो विश्वामित्र जी वो मेरा नाम बोल ले बाकी जब समाज राम जी को उड़सल बा कहले कि राम तुम रघुवंशी खानदान के राजा हो तुम्हारे राज में गुरु का अपमान हुआ है तुम किस खानदान के हो जिस खानदान के राजा शिवी ने एक कबूतर को बचाने के लिए अपने जंग का मांस काट के तराजू पर चढ़ा दिया था जिस खानदान के राजा हरिश्चंद्र सपना में दिया हुआ दान हकीकत दान देकर डोम के घर बिक गए थे उस खानदान के होकर गुरु का अपमान बर्दाश्त कर लिया कहले का कहने गुरुदेव आदेश करी के अपमान कइले बा भोर के सूरज ना देखे दे गर्दन काट दे 3 गो बाण निकालता नहीं कहले को ऐसे ना मानो हनुमान तहार भक्त हमें प्रिय हमें नु हनुमान के क्रिया खा राम जी कहने के हनुमान के क्रिया खाता नहीं शपथ लेता नहीं कि काल के सूर्योदय देखे ना दे क्रोध बोलत बाण हरि जी बचनावा जन्मा बाची नहीं 3 गो निकाली ले बनवा अजनवा बाची 3 गो निकाली ले बनवा जनवा काटब गर्दन मारे नहीं कि काटब गर्दन नहीं देखी है बिहनावा जन्मा बाची नहीं गिरी बाबा भोले कल का सूर्योदय देखने नहीं पाएगा कल को ऐसे ना मन हनुमान का शपथ लो भगवान को हनुमान का शपथ लेता नहीं हम रघुवंशी राम त्रिविक्रम काशी नरेश के मूड़ी भोरे काट दे ठीक बा ई हाला जब भइल त्रिविक्रम जनल है कहले कि नारद आगे नाथ ना पीछे पगहा बे मतलब घूमो हर जगह गर्दन कटा जाई नारायण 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 अब केहू के जान पर आफत आइल बार वो मुलायम से बोलन तो खिसिया जाए नारद जी प्यार से कहते राजन राजन तुम्हारे चेहरे पे चिंता की लकीर कहले कि तारा लकीर लौकता आ गर्दन कटाए वाला बा ना उपाय बतेबो कहले कि उपाय बा हनुमान जी घूमत घूमत गोइल बड़े माई से भेंट करे पहुंचल नहीं खो लोगन से मिलत जुलत जाता रहे उनका से पहले अंजनी के गोड़ धोले आ उजले हनुमान के क्रिया ना खई अपन समस्या मत बताइए अब पहुंचल बड़े कहां त्रिविक्रम जाके अंजनी माई के गोड़ धइले बड़े कि हाथ जोड़ी पूजी ले चरणवाई माई मानी जोई तू मानी जोई तू मानी जोई तू हमारो बहनवे माई होय होय मानी जोई तू हमारो बहनवे माई मामा तनी एक को मंगनवे माई मामा तनी एक को मंगनवे माई अभत में पड़ल बावे जन्म माई अभत में पड़ल बावे जन्म माई अंजनी माई कहली कि हवे के बैटरी उड़ा तक बुझाता बदल के लेला वो 200 ते के हवे कहले कि हम त्रिविक्रम काशी के राजा हैं तो गोड़वा छोड़ ऊपर उठ कहले कि ना ऐसे ना मानो रहुआ हनुमान जी के क्रिया खाई कि हमर बात मानो कहले कि हनुमान के क्रिया खाता नहीं हमर लड़का हमें ते उठ अपन समस्या बताओ
हेलो ते उठ अपन समस्या बताओ। बताओ। त्रिविक्रम खड़ा भइले हाँ कहले को हनुमान जी क्रिया खोइनी हनु हनु अंजनी माई कहली खोइनी हो खैनी है। हमार समस्या ही है बा हाँ कि राम जी के दरबार में विश्वामित्र जी का अपमान कइले बनी। हाँ राम जी अपना भक्त हनुमान के क्रिया खा के 3 गो बाण निकले बड़े कि काल सूरज उगे से पहले गर्दन कटा जाई। आ जाइए हम तहार गोड़ धइले बनी माई हाँ तू हनुमान के क्रिया खोइले बड़ू कि हमार बात मनबू तो हमार बात ही है बा कि हमार जान बचाओ। बचाओ। कहली करे तो अजबे हमरा के तो फेर में डाल देली हाँ जौना कंपनी में हमार लड़का लेबर के काम करेला हाँ और कंपनी से हम केगा झुराए हाँ अतले हनुमान जी की आवाज सुनाई रह तो कहूँगा हुर के काम चलाओ तनी हो स्लिप पाऊ। वहाँ के तो मुट्ठी में धो हेलो अब ते बताओ कि हम कौन उपाय करी तले हनुमान जी की आवाज है माथे अंजनी माई को लिख रहे जाके आड़ा लुको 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 आड़ा लुको जू हाँ हनुमान जी आओ तर हम कौन उपाय लगाओ तनी लगाओ। तो फिल्म के ले रहे निर्मला भौजी केसर के गंध लेके अब पुरुआ चलो खाली लयदारी है प्रधानता ना उस साइड के चीज हो लोगाओ सफा केसर के गंध लेके पुरुआ चलो केसर के गंध लेके पुरुआ चलो देखनी कि तहरा घरवा के देखनी कि तहरा घरवा के खिड़की खुलल देखनी कि तहरा घरवा के खिड़की खुलल भगवान के बनौले रही हनुमान जी के तो श्रद्धा बा। निर्मला जी में झाल बजाओ तनी भगवान के बढ़िया व्यास बनाई निर्मला जी से भी जानकार बनी रहुआ खुश होकर दिल निर्मला जी से भी जानकार रहुआ बनी खोखड़ी के हम खोखड़ी के खुखड़ी के सुदर्शन यादव के गांव के अरे महाराज तब तो लेदार हो लयदारे के गांव के मैं तब रहुआ कौन कमी हो हनुमान जी के श्रद्धा कि ढेर दिन पर मैया के ढेर दिन पर मैया के दर्शन भइल ढेर दिन पर मैया के दर्शन भइल हनुमान जी ने खजान कि हमारा घरे कौन लीला भइल बा हमारा घरे कौन चक्कर भी लगल बहुत जानत नहीं ढेर दिन पर मैया के दर्शन भइल रहे ढेर दिन पर मैया के दर्शन भइल रहे सब लीला लीला धारी के सब लीला लीला धारी के पहले से रचल सब लीला लीला धारी के पहले से रचल हनुमान जी अइले माई अंजनी के गोड़ धोले हले जानले कि माई उठा के गोड़ लगे हैं आशीर्वाद दी हैं शुभकामना दी हैं हृदय से लगाई हैं कि हमार बेटा हनुमान ढेर दिन पर आइल बड़ा आ गोड़ धोइले बड़े हनुमान जी माई हूँ फतारी हनुमान जी करी के माई हतना दिन पर आइल बनी अतर आशीर्वाद देला हमरा के हृदय से लगावेला आ तू क्रोध में माडुआ के कारण का बा तो हनुमत बोला तारे मतिया के विचार रे भाई हनुमत बोला तारे मतिया के विचार रे भाई चाहे धोबिल मनवा भाई बात तो हारे भाई चाहे धोबिल मनवा भाई बात तो हारे भाई किया के हु बोलला की पारल के हुताना के बना दी बोला गाता के निशाना
ओके काका कहले अरविंद लाइदार रे भाई भाई ओके काका कहले गिरिज लाइदार रे भाई चाहे भूमि मनवा भइल बा तोहारे माई भइल बा तोहारे माई माई कहले के चुप ते बेटा हवे हनुमान जी कहले के माई तो गलती कहां भइल बात मन में कहले का आदेश करो कहले कि ऐसे ना मानो ना ते राम जी के क्रिया को के हमारा से बेसी माने ली माने ले कहले कि हम राम जी के शपथ लेता नहीं माई माई कहबू तो मानो मानो क्रिया खा ले राजा बहरिया वो काशी नरेश अरे कसिया है त्रिविक्रम बहरी अइले माई के हो कौन हो कहले कि माई कहता तहार भाईए भाई हां समस्या कब माई भाई कहले कि हम नहीं जान तहरा हाथ में बा हाँ राम जी तोहरा क्रिया खा के 3 गो बाण निकल बड़े के एकरा के भोर ले मार दे मारो हमार गोड़ धइला से हम क्रिया खले बने कि तोर जान बचा ले